राम राम जी थान सारा ने, थे किया हो? उम्मीद करूँ ठीक हो, स्वस्थ और तंदुरुस्त हो। तो भाई स्वस्थ तो आपां, पर मेघा जका हालात आं दिनां में चालण आ रह्या, बाने देखता अपने थोड़ा मन में बेचैनी सी बनी रेवे। जियां अब देखो भाई कित्ती बरसात होण लाग री है, बरसात आ बिन बुलाई मेहमान आ री है अपने घरे। तो जद गर्मी पड़े जद बुलावां आपां बरसात ने, जद तो आवे ही कोनी। और अब देखो थे, आज ही मेह र काल ही मेह र, रोज ही आपणे तो मेह हो रह्यो है, कोई हाल ही कोनी। तो आज फिर एक नया ब्लॉग में थारो बहुत बहुत स्वागत है। तो मेरी थारूं हाथ जोड़ के रिक्वेस्ट है भाई, जका मेरे चैनल पर नया है वे चैनल ने सब्सक्राइब कर दियो और ज़्यादा हूँ ज़्यादा लाइक और कमेंट करे करो भाई। बियां ही थे करो कमेंट, और थारे कमेंटां खातर बहुत बहुत आभार है थारो सारां को। तो आज मेह आयो बियां तो आज डेली को टेम बांध राख्यो है, दोपहर को जको टेम है, बी में मेह आवे। और आज तो सुबह सुबह ही आण लाग गयो, उठ्या जद मेह आण लाग रह्यो, तो पूठा और सो गया। जद तकड़ा गाजा गलडो सो होयो नी, जन एकर तो खड़्या होया, और फिर बाद में पूठा सो गया। फिर जाग आई बहुत ही मोड़ा, दिन एन उग्यो, फिर मको ला चल भाई अब काम लाग स्या। तो भाई थाने मेह को दिखाऊं भाई, पंजाब की तरिया आपणे भी मेह को बहुत प्रभाव पड़्यो है इन्ने। तो बिंग मां जको पंजाब में जको मेह आयो है, बिंगी वजह तो बहुत ज़्यादा दुखी हां, बांगी सोचां तो आपणे भी मन में बहुत दुख होवे और चिंता, एक रोजाना नई चिंता बनी रेवे। भई देखो बेचारा कितना दुखी है, आपको घर बनायो मेहनत तू, आज वो बांगो घर पानी में बह गयो और बाल बच्चा ने ले गए, घरूं कियां निकले, कियां सामान निकाले, देखो बहुत ही दिक्कत आली बात है। तो आं दिनां में बारिश को बहुत ही ज़्यादा चाल रह्यो है, मौसम हो रह्यो है। और चारूं मेर ही कठे ही किन्नी पूछां, मतलब पूछां भई मेह पानी है के, कह मेह ही है, पानी ही पानी हो रह्यो है सारी जियां। भाई सारी जियां पानी हो रह्यो है। तो मैं थाने दिखाऊं भई आपणे भी मकाना में सील आ रही है मेह की वजह। तो देखो भाई, सील पकड़ राखी है, बहुत ज़्यादा हो रही है। और बियां तो मकान अबगा बनाएड़ा है, पर बियां थोड़ो सो मेह आने की वजह पकड़ गया सील, और इन्ने थोड़ो बहुत पानी नीचे की तरफ भी गयो है। तो देखो थे, नीचे की तरफ भी पानी आयो है और बहुत ज़्यादा हो रही है आपणे कानी सील। ए देखो भाई, मिट्टी माटी खूब गेरेड़ी, पर आं दिनां बारिश की वजह सील आई है बहुत ज़्यादा। तो जद कोई धूप निकलेगी तो इन पर माटी मुट्टी और गिरागी और इनकी तकड़ाई आपां करास्यां। तो नीचे भी बहुत ज़्यादा हो रह्यो है पानी, देखो थे भाई। और सारा बियां, सारा इयां ही है के थारे कानी? अर बाकी जियां कोई बाजार में बिन्ने थारे पंजाब कानी जावां, बांगो तो जियां देखां इयां डेली को आपां ने दिखावे, तो बहुत ही ज़्यादा बठे है बारिश। और मदद भी बाने देनी चाहिए भाई, बहुत ज़्यादा मदद की बाने जरूरत है बेचारा ने। तो आपणे भी इन्ने सील आ रही है, थोड़ी बोली आ रही है, ज़्यादा तो कोनी, पर किन किन तो सील हो रही है, देख सको थे। तो बारह की भी धूप निकली है, कदी धूप निकले, कदी मेह आ जाए, जदी धूप निकले, जदी लारे लारे मेह आवे, और मेह और धूप दोनों की चोर सिपाही को सो खेल हो रह्यो है। तो बादल देखो भाई थे, बादल देख सको। अब देखो भाई, काला काला बादल हो रह्या है। और वो देखो मेह पूरी तरिया, और बाहर कपड़ा सूखण खातर रखेड़ा है। देखो भाई, बाहर डाल रखे है। और ए बेल चेतो कर राख्यो है, ज्यादा मेह है, पर इयां ज्यादा खिली खिली सी हो रही है। देखो भाई, फूल आएंगे, लीला रंग का फूल निकल आएंगे। और ये पौधा भी, आं में भी बहुत ज्यादा पानी भरीज रह्यो है। और वो देखो भाई, बेल गे फूल लागे है, और ये तो तो रूं लागे है, तो थोड़ी थोड़ी लागणी चालू हुई है। और झड़जे है भाई, लागे ज्यूं झड़जे है, इमा हवा चालण लाग री है। देखो भाई, पत्ता हिलण लाग रिया है, देख सको थे। और इन्हें भी देखो, ओ देखो भाई, म्हारे तो बुरो हाल हो रियो है, गलियां को भी बहुत बुरो हाल हो रियो है। देखो भाई, गोबर बह बह के सारो गलियां में जा रियो है। और इन्हें भी पशुआं बेचारां चरने के चरे, गिल्ला हो जाए। ओ देखो भाई, ओए मारेगी। देखो भाई, छतों ऊपरों पानी टपकण लाग रियो है और सिलाफो आ रियो है बहुत ज्यादा। और आज मैं थाने दिखाऊं भाई, म्हारे बहुत ज्यादा आ री है सील और चारों तरफ है दिखण लाग रियो है पानी पानी। तो अब लागस्यां आपां काम में, काम लागस्यां अब। यहाँ तो मोड़ो हो जाए, अभी यहाँ दोपहर आलो काम कर गए मां बड़ा, फिर बाद में मेह आणो चालू हो जाए। आजकल मेह बहुत ही ज्यादा बण रियो है, बारिश को मौसम है। तो थे ही बताइयो भाई, थारे कानी बारिश है के? मैं मेरे घर को जायजो दे दियो थाने भाई, हिसाब की बरसात हूँ पूरी तरिया सिलाफो सो हो री है। और आपणे मन में भी या बणी रेवे सारे दिन भाई, ओ मेह कद रुकसी के ठा, मेह तो रुकण को ही नाम कोनी ले, फसल भी बर्बाद होण लाग री है। जद फसलां ने पानी की जरूरत होवे, जद मेह आवे कोनी। और अब की बार तो इत्तो मेह आण लाग रियो है, भई सारा आपणा नरमा जका है, भई बळण लाग रिया है। तो देख सको थे, अब तो सारा इयां ही सोचा है, भाई मेह तो रुक जाए तो बढ़िया है। अब तो रुक जाणो ही ठीक है, मेह को बहुत ज्यादा हो रियो है और डर लागे, थोड़ो बहुत चौंतो दिखे तो इयां लागे भई आपणा ऊपर गिरसी, वो मन में हो रियो है झंझट। तो बरसात का मौसम में आपणे इयां हो जाए भई कोई काम ही कोनी सूझे। और सागे इन्ने बिन्ने को सुणां, बातां करां तो ही बा मेह ही मेह को टॉपिक सामने आवे। कठे भी बात करां तो इयां के थारे कानी मेह कितोक है, सारा आपसरी में इयां पूछां भाई थारे कानी मेह कितोक है, थारे कानी मेह कितोक है। इयां कोनी केवां के फोन आवे तो फोन में इयां पूछां भाई थारे कानी कितोक बरसात है, अर फसल फासल की बचेड़ी है के कोनी, आपां इयां ही सोचां भाई। तो बिन्ने पंजाब कानी बहुत माड़ी हालत हो री है भाई। बांने सोच के बहुत ही ज्यादा दुख आवे और मन में भी बां खातर इयां होवे भाई बेचारा कित्ती मेहनत करके आपको घर बार बणायो और कित्तो बाने टाइम लाग्यो। देखो आपां ने ध्यान है भई आपां मेहनत करके एक घर बणावां तो वो कित्तो औखो बणे और वो एकदम ही कोई स्यो तूफान आवे, एकदम ही कोई स्यो जियां कोई मेह बारिश बाढ़ आवे तो बीमें वो बह जाए। तो आपां ने कित्ती मन में कित्तो दुख है बींगी आपां कल्पना ही कोनी कर सकां। तो भाई ज्यादा हूँ ज्यादा बाने मदद करण की जरूरत है। तो मन में तो आपणे है पर भाई बहुत ज्यादा बाने रोंता बेचारा ने देखां, घर खातर ही देखां। और कुछ कुछ तो इयां है भई बेचारा आप ही छत ऊपर गिरने की बजाऊं बेचारा कींगी बच्चां की माँ मरगी, कींगी की हो गयो। इयां देखो भाई बहुत ही ज्यादा आण लाग री है परेशानी, दिक्कत आण लाग री है। तो अब तो मेह कद रुकसी भाई, बहुत ज्यादा हो री है आपणे समस्या मेह आली। और इन्ने भी बताएड़ो है भई मेह अब कई दिन रेवेगो। तो अब कोई बा ही बात है भई, अब मन में सारा दिन परेशानियां सी रेबो करे। एक तो सामान्य सो मौसम रेवे नी तो ठीक रेवे, और जद ज्यादा धूप होवे तो भी आपां गर्मी मरण लाग जावां, और मेह होवे तो मेह रुत सर को ही सोहणो लागे। अब बेरुत को अब मौसम को मेह आ जावे जणा आपणे कितो ज्यादा नुकसान होवे। बिन्ने तो पंजाब कानी तो जान माल की बहुत ही ज्यादा हुई है हानि, और फसलां होगी बठे की बर्बाद, और बेचारा घरूं हूँ बेघर हो गया। तो अब काले तो बां खातर, बेचारा खातर बहुत ही भाई माड़ो टेम आयो है। आपां ने भी थोड़ी बां खातर बहुत ज्यादा चिंता है, थोड़ी कोनी, बहुत ज्यादा बां बच्चां ने बाने लेगे आपणे मन में चिंता बण री है। तो अब केड़ भाई कद मेह रुकण को नाम लेसी। तो थे बताइयो भाई, थार कानी कितो क मेह पाणी है भाई, की सिलापू सलूपू कम है कि भाई, बताइयो मन कमेंट करके। और मेरे सागे इयां ही बण्या रह्या करो भाई वीडियो मां, मैं छोटा छोटा टॉपिक लेके आऊँ। अब बरसात का मां आपां किने बारे जा कोन सकां, तो मैं जद भी बारे जाऊँ तो थान बारे को जियां कोई जाऊँ बा चीज़ मैं थान दिखाऊँ। मेरे गाम में जियां कोई मंदिर है या फिर बा चीज़ां को मैं थान दर्शन भी करवाऊँ, जागरण होयो तो बांगो भी करवाऊँ। और जिस्यो जी टाइम चालतो है बो सा मैं थाने जायजो दूँ। अब जियां मेह का बारे में मैं थाने दिखायो भी देखो भाई, और पीछे मेरी दिखण भी लाग रही है थाने भी सील आ रही है। तो अब तो पूरी मन में कर राखी है भी अब ज्यूं भी तावड़ा निकलेगा, ऊपर मिट्टी गिरा के ऊपर और आपां फर्श बंधवा देस्यां। तो ओ एक मन को बेम हुवे भाई, जकी दिक्कत, जकी कुछ परेशानी आणी होवे नी, बा आवे ही है। पर आ आपणे मन में थोड़ी सी कियां रेवे भाई, आपां इयां कर द्यांगा, आगे का विचार, आगे की सोच आपां पहला राखां, स्वांज करके मन में राखां। अर बियां बे स्याणा आदमी केवे ही है भाई, स्वांज करेड़ा कोन चाले, आपां जका स्वांज करां नी, बे चाले कोनी। तो अब ई मेह को किन्ने ठा हो भाई, इयां मेह आसी तो भाई मेह बरसेगो, बाढ़ की बाढ़ ही आजी, गाम का गाम ही बह जीसी, आपां सोचा कोनी आ। आए दिन एक नई परेशानी आगे अब आपणे सामने खड़ी होण लाग रही है। हालांकि आपां बचेड़ा हां, पर जद आपणा बापड़ा पड़ोसी है, कोई आपणा और है, बे ना बचत में, तो आपां भी बचत में कोनी। बांगी परेशानियां भी आपणी परेशानियां हैं। इन बात को तो आपां ठा है। देखो भाई, कट्ठे भी कोई परेशानी आवे, जद खुशी की बात होवे, जद तो आपां खुश होवां, और अगर दुख की बात होवे तो आपणे मन में दुख कोनी होवे कि भाई देख बठे इयां हो गयो। आपां एक मौका दिमाग में बा सारी बात सोचां, सोच के आपां देखां नी, जन आपां ने लागे आपां बठे पूग गया जाणा। तो ए ही होवे, मन की आ प्रतिक्रिया होवे। तो काल तो भाई इन्नू व्रत कर्यो, इन्नू भाई कथा चालू करी मैं, बियूं पहला ही बहुत ज्यादा बारिश होण लाग गई। जके मेरे सागा आला जका बे आन आला, तो बे बेचारा भीजता ही कोई भीग गया, कोई और जियां म्हारा पंडित जी आ बे भी भीग गया बरसात में। तो इतनी ज्यादा बारिश होई और बिजली भी चमकण लाग रही और बादल भी गरजण लाग रिया। वो तो कड़ाटा के सागे मतलब झाकड़ो सो ही आयो एक तरीके को। तो गलियां भी पाणी ऊं भरीज रही है, जठे सड़क है बे तो सूख गई, जठे सड़क ना है बठे गड्ढा बण गया और गड्ढा में भरीज गयो पाणी। तो थार कानी भी इतो ही है कि पाणी पुणी गलियां में भरीज रियो है, साधन टपणा ही औखा हो रिया है भाई। एक मौका तो साधन कोन टप सके, इसी हो रियो है बठे मौसम है। तो मैं को भाई थोड़ा बहुत थारे सागे बारिश के बारे में थोड़ा बहुत विचार साझा कर ल्यूँ। और तो देखो भाई, आपां ने सोच सकां, कर तो अब मजबूर हाँ भाई, आपां जाके के कर सकां यार भाई, बा ही बात है। अब आपां जी तो आपणो करे भी आपां बांग मदद करां जाके, पर भाई दुख ही देखां मन में जद तो हुवे दुख। और कियां बे बेचारा आपके ट्राली के मां सारो सामान लद लद के बारे निकाले है और मन में आ बणी रेवे भी मकाना मूं सामान निकल आलस्यां तो कठी छत ना गिर ज्या म्हारे ऊपर, कठी म्हे आप ना भाई दब जावां छत नीचे, बा ही मन में रेवे और सामान निकालण की भी मन में रहे भाई, वो सामान ही जरूरत को तो ले जावां, मकान तो म्हारे सागे कोन रियो पर सामान तो म्हारो ले जावां। आ मन में रेवे। पर सोचो बी बात की जद बिचारा इयां चारूं मेरूं पाणी भरीज गयो, चारूं घर के बाहर कर चारूं मेर पाणी पाणी हो गयो, तो वो बे बिचारा के सोचे, कदी बे मकान के बारे में सोचे, कदी बे सामान के बारे में सोचे, कदी बे आपके बारे में सोचे। भाई चलो मकान ही पड़्यो रहण द्यो। अर जद बे ऊपरू छत भी पाट गई, दीवारां भी पाट गई, तो बे इयां सोचे भाई सामान भी पड़्यो रहण द्यो, आपां चालां, आपणी जान बचा ल्यां, जान है तो जहान है, जान ना तो कुछ ही कोनी। तो आ बात सोचण की है। जी टेम सामने मौत दिखाई देवे नी, तो बी टेम मन में आ ही प्रतिक्रिया, भी आपां बच गए, निकल ज्यां, सामान को किया, जीमता रिया तो और बपरा लीस्यां। तो आ एक मन की प्रतिक्रिया है। मौत जद सामने दिखे, संकट की घड़ी जद सामने दिखे, तो खुद की जान बचाण की ही मन में आवे। इयां कोनी आवे, भई ओ लारे सामान पड़्यो है के, वो इयां पड़्यो है के, आपां कोशिश करां, भाज भाज के सामान भी चकण की करां, आपकी भी करां। पर मैं जियां एक दो जगह देखे हुए है फोन में, तो मने बहुत ज़्यादा दुख होयो। मैं इयां खुद ने भी जियां रख के सोच्यो, भई देख कितनी माड़ी हालत हो री है बेचारां की। तो वे जल्दी जल्दी भी वहाँ ट्रैक्टर में सामान भी ट्रैक्टर ट्राली में रखण लाग रिया है, और कोई बेचारा बूढ़ा आदमी है, बे रो रो के बताण लाग रिया है आपकी कहानियाँ। तो ऐ चीज़ां अब आपां देखण लाग रिया हां। आए दिन कोई इसी एक नई नई परेशानी अपना सामने आके खड़ी रहण लाग री है। तो आपस में आपां एक दूसरी बात करके विचार साझा कर सकां, भई बठे इयां स्थिति है, इयां करनो चाहिए, इयां करनो चाहिए। बाकी तो देखो मदद तो बाने मिलणी चाहिए बेचारां ने, इस संकट की घड़ी के मां थोड़ो बहुत तो साजन सूजन को इस्यो सारो लाग जाए तो ये आपको इयां भी बींग मां बैठ के एक जगह दूसरी जगह बे उड़ जावे। और सामान तो देखो, जद मकान ने देखणो पड़े भई मकान गिरण आलो तो कोनी, तो ही बींग मां सामान निकाली जाए। अगर वो ऊपर छत छुत सारी में तरेड़ पड़ री है, तो थे बताओ भई सामान कियां काढ़सी अगलो। तो आ ही बात है। तो आज मैं बरसात को एक विचार है वो लेके थारे सामने बतायो है। तो थे बताइयो भई मेरा विचार किस्याक है, थाने अच्छा लाग्या के? तो भई मेरी एक थारूं विनती है भई थे मेरी वीडियो एंड तक देखे करो। भई इतो टाइम तो हुआ है भई जियां 8-10 मिनट की, या मैं कई बारी ज़्यादा लॉन्ग वीडियो मैं बना ल्यूँ। तो बा भी थे देखे करो, अच्छो लागे। आपां एक दूसरे ने या खुशी दे सकां। ऐ छोटी छोटी खुशियां हैं जिकी आपां एक दूसरे ने दे सकां। तो थे देख के मन्ने दियो, मैं थाने सुना के खुशी देऊँ। तो देखो भाई, जित्ती मेरे कने तो ए सरलता का, मेरी जित्तो जिस्यो मेरो है रूटीन बी हिसाब का मेरे कने ये विचार है भाई। तो मेरे सागे ही थे ब्लॉग में बण्या रहियो, ताकि मैं थारे सामने और कोई नई लेके आऊँ। तो अब मैं बैठी बैठी देख्यो, मको सील सी बहुत ज़्यादा आ री है। तो बच्चा भी कह भई बहुत ही ऊपरों सील सी ज़्यादा आ री है। तो पानी टपका हो जन एकदम मन में घबराहट सी हुई भई, पानी टपकण लाग री है, चोण लाग री है, फीलिंग सी बा आण लागी जियां कच्चा मकान होता चोनता पे बी हिसाब की आण लागी। तो मैं मको भाई थाने भी दिखाऊं भई सील सी तो आ री है, थारे भी मकाना में थोड़ी बहुत है वो होनी है भाई। सील तो देखो चारों मेर पानी बरसे तो सील तो आनी जायज है। तो कई बारी तो इसो साल आ जद सुक्को ही जावे पूरो भाई, बरसात आपां ने दिखे ही कोनी, नजर ही कोनी आवे। और थोड़ो बहुत ही जद इयां करबो करां भाई, माड़ा मोटा ही चार मेह रेड़, जियां चार मेह की छांट रेड़ दिया तो आपणी फसल चेतो कर दिया। और अब आपणे मन में इयां है भाई, अब तो इंद्र देवता थम जे तो ठीक है, बहुत जिंदगी बर्बाद होण लाग री है, बहुत लोग घरों बेघर होण लाग रिया है, तो अब तो भगवान आपणी सुण लिया नी तो ठीक है। तो मैं सुबह इंद्र देवता ने प्रार्थना करूँ भाई, हे इंद्र देवता, अब बरसनो थोड़ो छोड़ दियो भाई, देखो बहुत ज़्यादा दिक्कत होण लाग री है। तो थे भी भाई प्रार्थना करे करो, आपां प्रार्थना तो कर सकां, इतो कुछ तो आपां कर सकां बां खातर भाई, प्रार्थना तो कर सकां भाई। अब भाई थे ना बरसो इंद्र देवता, बरसात तो बहुत ज़्यादा नुकसान हो रिया है, जान माल की हानि होण लाग री है। तो थे सारा मेरो ब्लॉग देख्यो और लाइक और कमेंट करियो। तो आज को ब्लॉग मैं अठे ही एंड करूँ, फिर मिलांगा एक नया ब्लॉग के सागे। तो तब तक थारी बहुत बहुत धन्यवाद, शुक्रिया। ठीक है जी।